सुनो तो ज्योति। हाँ। अरे राम, इतने प्यार से कछु काम है का? अरे आदमी को जब काम परे, काहे के, इतने प्रेम से बोलत। काहे के एक जा खासियत बात है, लड़का हो चाहे लोग हो, बे अगर प्यार से कह देवे तो उन्हें कोनो चीज चाहने है तुमसे, या मई की मई कोनो बात सरकाने, जब भी प्यार से बोलत, नहीं तो कबो नहीं बोलत जी। अरे सुनो तो, बात तो ठीक कहानी, का का सरका देत आदमी। अच्छा। लेकिन सुनो, इते ना सरके, इते जायदाद बिक जाए अगर सरक जाए कछु तो ना गयो। अरे हम का तो बाबी बिक जाए। कहना है कि मैंने देख लिया जिस दिन डर जाओगे। मैंने देख लिया तुम्हें। अच्छा। मैंने देख लिया जिस दिन डर जाओगे, और नजर उठा के देख लिया उस दिन बिना मौत के तुम मर जाओगे। और जिस दिन हम देख लिया तो तुम मर जाओगे। हम नहीं, तुम्हारी कह रहे हैं हम। और सुनो तो। हाँ। हम तुम्हें नंग नंग से जानन लगे। हमें? आओ। तुम कबहूँ नहीं जान पे। अरे तुम देखो तो। हम जैसे तुम्हें मिले भी ना जितने अच्छे हम हैं। और हम जैसो फंटा भी ना तुम्हें मिले जैसे तुम जे आध बूढ़े धरे छह सात मोड़ी मोड़ी के बाप आए, पहले भी आपको बता चुकी हूँ। अरे बार नहीं, धार देखो, जब बुढ़ापो न देखो तुम हम। अरे तुम्हारी धार या धार के तुम वर काटो कोनो पेड़ एक बजाओ सो। अच्छी टेलो को लाई। हाँ। कि तोरी जान गए हम जात। थुथरी टोए तो तुम्हारी थुथरी अगर बेमतलब की तुमने हमारे बारे में बात अरे बिल्कुल कछु हो जाए चाहे अब तो। अच्छा। अरे तोरी जान गए हम जात, ते तो गलन गलन इठला रहे। तोरी जान गए हम जात, ते तो गलन गलन इठला रहे। हम आई। आओ। हम गलन गलन नहीं उठला तुमसे, जब चाहे साझे हो, पाँच गुना हो, 10 गुना तक तुमसे जब चाहे साझे हो। इते से घूंघट डार के, ओते जाने, हाय लाला, हाय डार्लिंग, हाय हेलो, ना जाने का का सब पंडवेसरी कहाँ से अंग्रेजी पढ़े आई। ए छेला बोलो, बोल कबोल। बिल्कुल। ओ छेला बोलो, बोल कबोल, नहीं तर खोले तोरी पोल। छेला बोलो, बोल कबोल, नहीं तर खोले तोरी पोल। एक बच्चों। तुम्हें को जाने? हमारी कहबे से पहले अपने बारे में सोच लियो। हम तुम्हारी नस नस की जानत के तुम कैसे हो। अरे हमारे बारे में तो भुंटा है, ककरी है, मेरे काका है। हाँ, एक नंबर के बेईमान है, धरे तुम बेईमान। हाँ। तुम्हारी देख शकल सीधी है, तुम देख। हम तो भगवान कसम जलेबी खाईं सीधे हैं। अच्छा। हाँ, जलेबी कितनी सीधी होत है, हम तो उतने सीधे हैं। लेकिन लेकिन जे चल रही अकड़ अकड़ के, जे चल रही अकड़ अकड़ के, तुम सुधरी पहल बिगड़ के, तुम सुधरी पहल बिगड़ के, तुम सुधरी पहल बिगड़ के। हमें पूरा पता हुआ है। अबे तो का तक नाम लगी। अरे पहले तो हम कह रहे कि जो मेला, जो बाजार, का का होत तो। हाँ, वह कदमा दद्दा जाते कभी मेला से हमें लोआ। अरे दद्दा न जाते, हम तो जाते। अच्छा। ये चल रही अकड़ अकड़ के और सुधरी पहल बिगड़ के, ये सुधरी पहल बिगड़ के, ये सुधरी पहल बिगड़ के। लेकिन कहे तो नहीं चाहिए, लेकिन तुम ऐसी कह रहे, बिगड़बे वाली बात आ रही। और जे तो कैसे है? अरे पहले हमारी चाटी, अब बदलत काहे टाटी, अब बदलत काहे टाटी। पहले अगर हमने चाहे बा कोनो चीज बनाई होए तो तक चाटी, तुमने हड़िया तक नहीं बचन दई। और अब तुम बिगड़े बिगड़े लगे हमसे कहबे हैं। अरे ज्योति, तुम्हारी चाट तो हमने कई बार चाट ली। हाँ। और हाँ। लरका नाय मायके आत। तुम्हारे बाप को कहा जा रहा हो? अरे बाप को नहीं जा रहा, मनो आँखों को दोष तो है, लेकिन कैसो लगत भगवान कसम। आँखें अकब्बा को दूध भर लो तुम, आँखन में ना देखो जा रहा हो। अरे भैया, अकब्बा मकब्बा सब फट गए हमारे देखे। अच्छा। हाँ। लेकिन लरका नाय मायके आत। और किते किते की लरका? हाँ। से सही लज्जा धामोनी और चल भग चलिए नानोनी। हाय, हाय। सही कह रहे हो तुम, अपने घर ताईं देखो तो ना, अपने घर ताईं। लरका नाय मायके आत, ते तो गलन गलन इठलारे। लरका नाय मायके आत, ते तो गलन गलन इठलारे। और जब ना ऐसे अच्छो पल्लो डार के ऐसो। हाँ। जे जाने को पतो नहीं है। बिल्कुल। जे डार के जा रही पल्लो और तकत पुरानो गल्लो। जो पीछे वारो बेड़ो है, तो किसी तरफ से अपन। अरे तुम तो इतने साली हो के तुम्हारी तो जितनी का है। काहे के जब मतलब रामचंद्र जी भगवान हते के अभी संसार में जे हैं साजे। सुनो तो, वो रसल ले आओ तो अपनो मग्गा को पेड़ो ना। हाँ, हाँ। इतने मीठे मग्गा और मैं चौंक में जानो, काका चौंक भगवान कसम। जे डार के जा रही पल्लो, और तकत पुरानो गल्लो, और तकत पुरानो गल्लो। और फिर फोन पे जे तो बुलात। तो तुम्हारे दद्दा को कहा जा रहा हो? अरे दद्दा को जोन को जा रहा हो, जे बेचारे खेल लगा दे। अब बात का है कि मैं को जाने कौन कौन के मन हो जात ना हमारे। जे तो फोन पे छेल बुलात, जे तो गलन गलन इठलार। मियाँ छेल। लेकिन हम चाह रहे थे कि हम ये बातें कबे नहीं, काहे के रहने फालतू में मन अच्छा नहीं लगता। लेकिन मन में लगी ये कह रहे कि तुम नाय माय बे फलाने जे ढेकाने, लेकिन तुमने कबहूँ सोची कि जब तुम हमारे संगे प्रोग्राम करत, हाँ, तो तुम्हारे घरे घरवारी में का होत होई? सुनो तो, हम तो सब कुछ करके आए। जो लंबी सूधी साटत बातें। हाँ। जो लंबी सूधी साटत, घरे लुगाई परोसी पारत, घरे लुगाई परोसी पारत। तुम्हारी जो मैडम है, हाँ। अरे मोरे लाला, अगर जगाना हो तो हमारी बखरी में सरक के आओ। अच्छा। और का, पूरे मोहल्ला के होते जाके परत, मारू खटिया में पोर में। अरे कच्ची खटिया वटिया नहीं है। यही से कह रहे हैं। ओ चलो बोलो बोल कबोल, नहीं तर खोले तोरी पोल। चलो बोलो बोल कबोल, नहीं तर खोले तोरी पोल। तोरी जान गए हम जात, ते तो गलन गलन इठलारे। तोरी जान गए हम जात।